संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी गर्ल लक्ष्मी नानी सीजी मा। त मैं आए रहे हूँ मार्केट, त पानी गिरे धर ली, त मैं अभी दुकान में रुके हूँ। अभी हमन करपात्री चौक में हवन संगवारी हो, बहुत पानी गिरत हे, बहुत। अपन अम्मी साथ आए हैं, देखा मैं पानी ल दिखावत हूँ, कितना गिरत हे पानी ल संगवारी हो। देखा संगवारी हो, कतका गिरत हे पानी ह। हमन जाए नहीं सकन अतका पानी म, तेखर सेती हमन रुके हन। हमन ए दे अम्मी खड़े हवय, ए दे मिठाई वाले दुकान म हवन अभी हमन ह। करपात्री चौक म हवन संगवारी हो, देखा कतना पानी गिरत हवय, बहुत पानी गिरत संगवारी हो। हमन स्टार्टिंग ले ला रहे हैं संगवारी, लगत रहिस त स्टार्टिंग खत्म हो गई, दो चार ठो मतलब थम गिस हवय, त अपन अम्मी साथ लेगे ला रहे हैं, त बहुत धूप रहिस एकदम, लेकिन अभी तो एकदम पानी गिरे धर ली, त का करन, कतका दे जाबो, मिस्त्री मन घला घर में देखत होही, तब भगवान करत हे जल्दी रुक जाए पानी, त जाबो हमन ह घर, जल्दी लगाही मिस्त्री मन। देखा संगवारी हो, कतका पानी गिरत हे। देखा संगवारी हो, कतका गिरत हे पानी, बहुत ज्यादा गिरत हे संगवारी हो पानी। संगवारी हो, घर जात रहेन त अम्मी ला याद आइस के समोसा खरीद लन घर बर, पानी गिरे त खाबो करके। त हमन ह गुरु नानक चौक म खड़े हन एदे समोसा ले बर, एक दुकान म। दुकान भी बहुत भीड़ हे। देखा संगवारी हो, रुका, देखा, अच्छा से दिखावत हूँ आप मन ला। देखा संगवारी हो, दुकान म हमन हवन। ये दे। त देखो संगवारी हो, देखा नहीं संगवारी, छत्तीसगढ़िया मन खाए पिए बर अव्वल नंबर। त खाए पिए तो छोड़ सकन नहीं। त पानी गिरत म समोसा ले लागेन, देखा मोर अम्मी के दिमाग ला। त चला आगे वीडियो में बने रहिहा संगवारी हो। हमन ह घर जावत हवन। अब देखा रास्ता ला कतका गा हे, पानी गिरत म घला जावत हन संगवारी हो। अब घर जाए के बाद बताबो संगवारी हो कि अउ का का कर लेन हमन ह उहाँ मार्केट में। संगवारी। त संगवारी हो, आगे के वीडियो मैं नहीं बना पाया हूँ, काबर कि पानी गिरत रहिस हवय बहुत, तो मैं आया घर त सो पारे हूँ, तेखर से तन आगे के वीडियो नहीं बना पाया हूँ। तो अभी सो के उठे हवं, त अभी तो कुछ हो नहीं सके, रात हो गया। त आज के वीडियो अतने संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।